रायपुर? ओहा, तभे पागल हो, टूरी मन ले देख तो हीरो होंडा चलावत हे रे। साले टूरी मन कइसे पहिने हे रे बंगाली पैजामा। मजा शहर वाली टूरी मन उड़ावत गा। ये शहर वाली टूरी मजा लूटत हे रे। बीच सड़क में मोटर चलाथे, बीच सड़क में हीरो होंडा चलाथे। अउ ओठ ल देख यार ओकर, फैशन ओकर बड़। शहर वाली टूरी मजा। साले जिंदगी में तो एको बार गे नहीं हो, पहली पहली बार जात। हेलो। जली को आंख कहते हैं और बुझी को राख। हम अभी अभी आरंग थाने आए हैं। गुदेल सिंह हवलदार कहते हैं। ये थाना है, देखो कितना कचरा पड़ा हुआ है। पेड़ को देखो, फूल को देखो, पूरा मुरझा के रख गया है। ऐसा ड्यूटी करते हैं, ना जाने कौन कहां कहां से आया और चला गया। हम इस थाने को सुधार कर ही जाएंगे। चलते हैं। वाह रे खेखर्री मुंह के, ये नवा नवा रोगहा साहब हे। अरे कोतवाल, जाए बर जात हस बेटा, सोच समझ के जाबे। फेंका जाही का गा? भारी कड़की हे तनिक साहब हा। अइसे? दू चार बार ओकर चक्कर में परे हंव दादा महूं हा। कड़की हे त हमर से निपट के देखय बेटा। अइसे भारी खतरा हे। अउ वो कड़की हे त हम कड़का हन, वो डौकी हे त हम डौका हन। अपने पास मूंछ हे, अपने पास मूंछ हे, कोई कुत्ते का। ए, का लिखथे जी? ए, साहब नमस्ते। एकर कान के सर्किट उड़ा गे हे का या? नमस्ते साहब। पागल हे का जी? नमस्ते साहब। तुम्हें मेरे कान के ही पास में चिल्लाना था रे। इतना नजदीक में, अभी तो कोरोना का समय चल रहा है और तुम मेरे कान में आके लग लगे बे। इधर आ। पागल हे का जी? आओ, आओ। अपन हम आथे यार, फटाफट। इधर आ। क्यों रे, एक बात बता मेरे को। हाँ, जी, जी साहब। तेरे को कोतवाली करते कितने समय हुआ है? मोला? हाँ। 40 साल। 40 साल हो गया। और तुम्हारी उम्र क्या होगा? 5 साल। इधर आ। तेरे को कोतवाली करते कितने समय हुआ? मोर भोरहा हो गे रे साहब। हाँ, फिर बोलो। 5 साल। ये बात। तुम 5 साल से इस थाने में आए हो। हाँ? 5 साल से इस थाने में आ जा रहे हो, तो तेरे को ये भी मालूम नहीं बे कि वो फूल मुरझा गया है, उसमें पानी डालना था, उसमें खाद डालना था, पूरा सफाई करना था, तो फोकट का नौकरी पाके इधर उधर कर रहा है हरामखोर। ए साहेब, बीएसपी पाउडर ला छींच परेंव। कीरा मरही के, पेड़ मर गे, का करंव? आओ, आओ। कहीं देखा है रे बीएसपी पाउडर में पेड़ को मरते हुए? कामा मरथे साहेब? क्या बात है, तेरे को कोतवाली करते भी क्या बोला, 5 साल? हाँ, हाँ। और पेड़ को कैसे मार रहे हो? बीएसपी पाउडर में। वो किन्नी है बे, जिसमें बीएसपी पाउडर में मर जाएगा। ये सारा बेटा हम आर्डर ही का दे। भदा भद मारथे। इधर आ। तोला नी कहत हन साहेब, तोला नी कहन भाई। किसको कह रहा है? नहीं कहे यार हम, हाँ। इधर आ। एक बात बता, तू किस काम के लिए यहाँ पर आया? हाँ। कुछ नहीं, नहीं पूछे। थाना को रिपोर्ट नहीं आया। कितना रिपोर्ट है का, बोलो? ओसने कथे का साहेब? अबे हरामखोर, इसको रपोटना नहीं बोलते हैं, रिपोर्ट करने आया हूँ साहब, ऐसा बोलो। ओसने कहे हैं। क्या बोला? वैसने कहे हैं। क्या बोला? वैसने। क्या बोला? उसी ने, उसने ऐसा बोल रहा है। रिपोर्ट करने आया। हकाहक भदा भद मारत हे। इधर आ। क्यों रे? तुम एक काम करो। हाँ, बैठ साहब। लिख साहब, लिख, रिपोर्ट ला लिख। हाँ, बोलो। ये दे साहेब। बोले न खाता ला। अरे, उल्टा हो गया था ना रे। हाँ, अब बोलो। ये दे साहेब। ये दे साहेब। लिख साहेब, लिख। लिख। अबे, तेरे को रिपोर्ट बताने के लिए बोला था, तो ये दे साहेब, लिख साहेब, लिख, ये क्या है बे? अरे, काबर लिखा था, पागल साहेब जी? तेरे को रिपोर्ट बताना है ना, बोलो। हमर गांव में हमर क्या मैं बहरा हूँ बे? इतने नजदीक में आके बोलना। दूर से बात करो। साला पागल, दिमाग ला मोर चाट देथे यार। तब साहेब लिख। अबे तेरे को उतना दूर काहे के लिए चला गया रे? अपने अच्छा दूर से बताओ कथे। इधर आ। तेरे को इतना दूर काहे के लिए गए वो? काहे के लिए गए थे? कितना दूर साहेब? इतना नजदीक भी नहीं, उतना दूर भी नहीं, मीडियम में रहो ना यार। छने नहीं कहा, दूर से कथे, दूर से बोला था। बोलो। लिख न साहेब। अरे मैं लिख रहा हूँ, बोलो ना। चल। हाँ, हाँ। बोलो। ये दे गांव में मर्डर हो गया। क्या हो गया है? का कथे साहेब? क्या हो गया है? चक्कू खुसेर दिया। मर्डर हो गया है, ऐसा बोलो ना। हाँ, हाँ, वही बात है। उच्च बात है साहेब, पढ़े लिखे नहीं, एमएलए में कूदे हम। हाँ। एमएलए में चला गया। कूद देते। सुन। हाँ। तुम एक काम करो, तुम, अरे बाप रे, मेरे को ये समझ में नहीं आता है यार पटवार। एक बात बताओ मेरे को, ये इस डिजाइन का जूता चप्पल कौन सा दुकान में मिलता है रे? ले देख ना। अतका पढ़े लिखे हे, नौकरी मिले, कोन गधा एला नौकरी दे हे भाई? एला पूछे साहेब? हाँ। ये चप्पल हे। छत्तीसगढ़ के सबसे पहली मुख्यमंत्री अजीत जोगी रहिस। अजीत जोगी रहिस का हरामजादा। अजीत जोगी कहते हैं बे, अजीत जोगी बोलते हैं उनको। अरे, तेकरे सेती भदा भात खात हन, ओकर डहला चप्पल। और ये जूते को? छत्तीसगढ़ के दूसरे नंबर के मुख्यमंत्री। बोलो। डॉक्टर रेमटा सिंह। रेमटा सिंह कह रहा है। अरे, डॉक्टर रमन सिंह है उनका नाम, तो रेमटा सिंह बोल रहे हो। चलो, तुम्हारा नौकरी खा जाऊंगा, बताओ। हाँ? अभी तुम्हारा नौकरी से डिसमिस कर दूंगा मैं। नहीं साहब, मोर नौकरी ल झन खा दादा, घूसखोरी ल खा ले। तेरे को मैं घूस खाने वाला दिखता हूँ? नहीं, नहीं, तोला नहीं कहत हँव साहब। हाँ। ठीक है, तो सुनो, तुम चलो, हम एसपी साहब से आज मिल के आते हैं। काकर से? एसपी से। खेकसी से? कभी कलेरा बोल दोगे, कभी खेकसी बोल दोगे। ओ कोलिहा मुंह के। तुम चलो, हम आते हैं। कहाँ पे आ गए? ले साहेब। तुम चलो, हम आ रहे हैं। ठीक। हाँ दादा रे, साले समोसा बड़ा कचौड़ी बने मीठ मीठ लागी कहत रहेंव, साला भका भक परे पाँच मिनट। ओहो, अब पैदल नहीं जाए यार, रेंगत जाहूँ, साला मोर दिमाग खराब। अरे, अब ऐसे में नहीं बने रे भैया, है ने? ते कल घर में जाओ, कोतवालिन तीर मोर गोड़ हाथ अउ पीठ ला सरवाहूँ सारे। अरे मेरे छेरी देवी, अरे कहाँ रे मेरे कोच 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 काली? साले कोई आने दे, मैं तमाशा दिखाता हूँ। मेरे कोच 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 काली। अरे मेरे कोच कालीन। मेरे शक्कर के कड़ा नमक। अरे मैं थाना गे रहेंव रे रपटे ला। भारी पेट भरे साले। अरे आ तो। मैं रेंगत गे हँव, पैदल आए हँव। ओला पैसा मिला तब ते खात हस। मैं चलाय ल जानथँव, गेर लगाय ल जानँव नहीं। एक काम कर मेरे डार्लिंग, मोर गोड़ हाथ पिरावत हे ना यार। दिमाग ला चाट दिही का यार? ये कोच काली। अरे कपाट तो उघरा हे वो। साला नहीं चपकहूँ तहूँ बदनाम हे गा। साले छोड़ के भाग गही एक तो। सही म चपके लागही वो। राजा ये लइका मन देखत आँखी काला मुंदो बेटा हो। ये, ये, ये। गोड़ हा पिरावत हे, गोड़ हा। कइसे करबे दादा? हमर कोच कालीन के गोड़ हा पिरावत हे, एला चपक देत। हाथ पिरावत हे। हमर कोच कालीन के हाथ हा पिरावत हे। चपक। एती गोड़ पिरावत हे। हमर कोच कालीन के एती के गोड़ हा पिरावत हे। हमर कोच कालीन के ये हाथ पिरावत हे। हमर कोतवालिन के उहू हा पिरावत हे। हेलो, मोला मेलवा डौका समझे रे? शरम लागथे धुन नइ लागे कोतवाल? कैसे? आज एक चपक दे, आज ते तोला शरम लागत। अउ परन दिन अउ नइ चपके रे? वो आ रहे खेत ला काम करके त। अउ मोला एक दिन नइ चपके। अपने अच्छा चपकवाथे। हाँ? रात दिन गली में घूमत हव, एती लोती, एती लोती। एक काम कर, एती आ ना वो। मैं मेड़वा डौका, चटनी में खाहूं। तहूं करे मुंहजोरी, करे मुंहजोरी, मुंह ला फुला दे, ला ठठा। तोर जगह म साले हम एक से एक कोचकाली। सिरतोन में जात हस? अरे जा। बोल, कैसे? हाँ। ते भगइया हे। हाँ? अरे मैं खा चाहे मत खा, तोला का संसो, तैं निकल। हाँ? हाँ। वो अच्छा, ते भाग के जा, वो, ते जाए बर जात हस, ते टूरा ल झन ले। काबर? मोरे, मत जाबे बेटा, सुन ना रे। मत जा बेटा, मत जा रे। ओ, मोर लइका हे, ते झन जाबे बेटा, तोर बर चॉकलेट लुहूं। नहीं मानस रे। ये बेटा, तोर बर समोसा लुहूं, नहीं मानस? नहीं बेटा, तोर बर बाबा जी फुल्लू लुहूं बेटा। हाँ? सही में चल देबे का वो? फोन करहूं अब। मैं जानत हंव। सुन ना, फोन करहूं तोला। मैं ये ते ये ले नोकिया म। ये कोतकाली। फोन करहूं तोला, मैं ये ते ये ले नोकिया म। ए, कोतकाली, मन भर के मजा लेबो मोरे रानी। मन भर के मजा लेबो। ओए कोतकाली, ये साले खटिया ल घाम में निकाल के थक मानस नहीं। फेंकना है ना? उड़साई दो खटिया, उड़साई दो खटिया। नहीं सकबही हमर माया ला। ए, सहे नहीं सक गोरी हमर माया ला। कुट कुट चाबे बिछिया। देखा था, कतक फोरा परे तेला। हाँ? उड़साई दो खटिया। एक काम कर, सुनत हस, तैं घर में जा साले ला। अउ एक काम कर, बाहिर के सकरी लगा दे। ये टूरा मन बेलबेला हे। तैं घर में एके झन रहिबे। अउ मैं तो एती ग्राम पंचायत में रहूँ। ले चल, ले चल। जा बेटा, जा। हाँ? अरे वो गुल्ली डंडा खेलत हवे बाटी भरा संगवारी मन। कोतवालिन। ठाए ठाए। लगता है ये 6 महीने का सोया नहीं। देखो साला कैसा घटर घटर के सो रहा है। बाप की राज पा गया है ये। पूरे अपने आप को, हवलदार का कुर्सी भी नहीं दिखाई इनको, साला आके बैठ गया। साले ग्राम पंचायत भसकत। मंकी ने कूद कूद कर छैनी को भोंगरा भोंगरा कर दिया। अरे, ऐसा करो, तुम बैठ जाओ, तुम यहाँ पर सो जाओ, मैं वहाँ पर गाँव में हाक मार के आ जाता हूँ। नहीं, नहीं, नहीं साहब, धोखा हो गया साहब। क्या हो गया? वो धोखा हो गया। अच्छा, सुनो, इधर आ। तोर डौकी किरिया साहब। तोला नहीं कहा था। हम तोला नहीं कहा। इधर आ। चेयर को अच्छे से साफ करो। अच्छा, पेपर। इस कुर्सी को साफ करो। अच्छा, कुर्सी को। हो गया। कौन ऐसा थूक थूक के वहां पर साफ करता है रे? वाह, धुर्रा जमे रही तब पानी नहीं, कैसे कर? क्यों मार खाना चाहता है मेरे हाथ से? डायरेक्ट मैं ना यहाँ पर तुम्हारे नाम से कंप्लेन लिख के पूरे एसपी साहब को दे दूंगा, तुम्हारा नौकरी चला जाएगा। तब पता चलेगा बेटा कि कोटवारी क्या होता है। नौकरी कत्तेक दूर चले जाही साहब? कितना दूर जाएगा बताऊं? हाँ? बैठ साहब, बैठ। साइड में लगाओ। चल बैठो। अच्छा से करना। इतने डिबरा में रखा था। अब ते हाँ, बैठा था। ये डबरा में था। कल डिबरा में रख रहा था। इधर डिबरा में पड़ रहा था बेटा। वो धोखा हो गया साहब, धुर्रा जब मेरी तेल फेंके हम। बैठ साहब। धूल हो गया था। बैठ साहब। उनको साफ किया। अरे कोटवार, ओए। हमारे लिए पीने के लिए बिस्टल ले आओ रे, बिस्टल। अरे दुकान वाला, दुकान कितनी दूर चला गया? आरंग चला गया क्या बे? बिस्टल लेने? हमने तेरे को पिस्टल लाने के लिए भेजा था। तो ये है सिरकेट ना साहेब। क्या है? सिरकेट। अरे ढंग से तो नाम लिया करो रे, सिगरेट बोलते हैं, सिरकेट कह रहा है हरामखोर। व्यवस्था मैं करंव, मार मैं खांव। पी ले साहेब। मैं पीने के लिए पी। अउ बोल साहेब, जल्दी व्यवस्था करो। इतने बड़ा बचाया है, बाकी को कौन खा गया रे? आत रहेंव रस्ता में तहन पुचका के फेंका गे। ऐसा करो बेटा, तुम ही पियो इसको। चाय कौन लाएगा बे? Tea, T. अरे टी रे। ए साहेब। रुक, रुक, इधर। सुनो रे, मेरे लिए एक कप टी ले आ, एक कप टी ले आ। सारी व्यवस्था मैं करंव, मोला कप टी। ते कप टी, तोर ददा कप टी, तोर टूरा कप टी। टूरा कप टी। मेरे को एक कप टी ले आ, ऐसा करके बोला तो मेरे को कप टी बोल रहा है हरामजादा। साहब, कप टी मतलब समझथस? कप टी ऐसा नहीं है, एक कप टी ले आ, ऐसा बोला मैंने। माने एक कप चाय ले आ। इसने अंग्रेजी में नहीं गोठियाथे जी, छत्तीसगढ़ी में गोठियाथे, ते कोन समझही? चाल, चाल। अरे, चाय, चाय ते पी ले साहेब, खाना, खाना मैं खा लूं। क्यों रे? हैं? इसमें से तो पूरे पी गए और थोड़ा सा इतना बचा है, इतने चाय मिलता है यहाँ पर? नहीं, चाय, चाय पी ले, खाना, खाना मैं खा लूं। इसमें तो खादा ही खादा है भाई, पकड़ो तुम ही पी लो उनको। मोर दिमाग ला चाट दे। बैठ जा साहेब। अच्छा सुनो। हाँ? मैं आया हूँ। आया हूँ। जो काम है, हाँ। जिसको जिसको बुलाना है, जो मर्डर हुआ है ना, हाँ, हाँ, हाँ। उनके परिवार, उनके आसपास पड़ोस वाले ले आओ। ए, अब जांव गा गौंटिया घर। ए, गौंटनी, ए, गौंटनी। ए, गौंटनी। आई, आई, काय बेटा, काय रे, काय रे, नाती, काय रे, काय रे, कोतवाल? आगिस बेटा, थाना ला बोल के आगिस रे। आगे वो। आई, बने करे बेटा। सुनत हे? हाँ, हाँ। ग्राम पंचायत में समोसा, बड़ा, कचौड़ी चूरत हे। ना जी, ये गौंटनी। आई, काय बेटा? ये कुतिया, ये कुतिया। कस रे गड़ौना नहीं तो? कइसे मोला कुतिया कहिथस रे? ये कुतिया, अइसे कहा। ए, कुतिया कहाथे गड़ौना नहीं तो? ये कुतिया नहीं कहा रे। तो का कथे? ये डोकरी दाई, ये डहन आ गे। हमर छत्तीसगढ़ी में गोठियावन, अंग्रेजी में गोठियाथन। ये कुतिया। ये कुतिया कहाथस। नहीं तो, तोर नाती के भी कहीं नहीं कहाथस, तो कुतिया कहिथस मोला रे? कुतिया नहीं कहा, कोतिया। हाँ, अइसे कहा ना बेटा। सुनत हस? हाँ यार। अउ तुंहर घर गौंटिया कहाँ हे? गौंटिया कहाँ हे हवय बेटा? बला तो। काबर रे? ओकर बर मिर्चा भजिया हे। या। हाँ। चल बेटा, तो मोला खवा देबे रे। हैं? मोला खवा देबे रे। मिर्चा भजिया ते खाबे? नहीं खातेंव रे। कितना आदमी तू खवा देबे तो? चुरपुर आ जाबे डोकरी दाई। हाँ, गड़ौना नहीं तो। ये गौंटिया। या, नमस्ते गा। का बात हे? ये दे, ग्राम पंचायत में दरोगा साहब आ गे हे। साहब आ गे? हाँ। अब बुलाओ तोला ग्राम पंचायत में। ठीक हे, जाबो गा। चलो भाई। साहेब नमस्ते। ये दे गौंटनिन हे अउ ये गौंटिया हे। अरे कोटवार, हाँ? हम एक बात भूल गए यार। हाँ। सुनो, हाँ। हमारा 1 नंबर का फाइल लेके आओ। बाइल लेके आओ कथे साला ह। सारा मोर बाई से का मतलब हे का? ए, मोर बाइल भेज दो जी। अउ उहू ह सेप्टिक के हे। सेप्टिक डहन गे हे। कौन सेप्टिक डहन गया? मोर बाई ह। अपने छ बाइल बलाव कथे। अरे, मेरा 1 नंबर का फाइल ले आ, सब और के बोला ना, लिखना किस में है, किस में लिखोगे? वो कागज ला नहीं कथिस का? मैं बाई सुनत हंव साले ला। बैठ। ए गौंटनिन, ये कुतिया, ये कुतिया। तोर बिहान ला लिखही ये कुतिया हो। अरे, त बिहान ला लिखही त कुतिया काबर कहिथस ते मोला रे? ये कोती आ। ये डहन आ कहिथे बेटा रे। कैसे? अच्छा, हम छत्तीसगढ़ी में नहीं बोला ना, अंग्रेजी वाला है। अई, सुनत हस गौंटिया? ये टुरा कोतवाल कतेक पढ़े गलो ना? त कैसे मोला कुतिया कुतिया कहिथे? तुहूं कहीं नहीं लगे का? ये दे वो। तो डोकरी कहत था। ये कुतिया मतलब डोकरी दाई। कैसे यार? अंग्रेजी में लिखा है ये कुतिया मतलब डोकरी दाई। कस वो? अरे कोतवाल ह नौकरी पाती, एकर ससुर रहिस कोतवाल में, अउ वो बीत गे, अउ ओकर एके झन बेटी हे, हाँ, हाँ, हाँ। ते में कोतवाल तो फुदरा थे काबर, 10 एकड़ जमीन मिले, अउ तनखा लग मिलत हे, ते में कोतवाल फुदरा थे काबर। ओए! हम घर जइहा नोहन। तब फुदरा कोतवाल हवो। हम घर जइहा नोहन, हमला घर जइहा मत। ए, नमस्कार कोतवाल साहब। पुलिस वाला साहब। हाँ, दूर रह साहब। ए साहेब, ये मन तो गौंटिया अउ गौंटनिन आ गे हे। वो सूरदास ला बलाय लगही। वो भी है। हाँ। ए सूरदास, अरे बेटा, साले चर्रस ला नहीं बाजत यार, कैसे? बोल सूरदास। सूरदास, मैं हाँ, मैं कोन हंव? मैं हाँ धुर्रघा साहब के ओकर ददा। ये बता रे बेटा, मैं गांव के कोचकाल। हाँ। का हो गे? ये बता बेटा, वो टूरी के मर्डर कोन करिस रे? वो तुंहर घर में। हाँ बेटा। मोर आँखी कान तो नहीं दिखे साहब। आँखी नहीं दिखे, तिही मन तो मर्डर करथे भाई। मैं तो पाप मत भगवान, मैं तो अरे उठ रे बाबू, उठ। ते मर्डर नहीं करे त काबर नहीं करे भाई? आँखी नहीं दिखे। चल खड़ा हो बे, जल्दी खड़ा हो, समय ज्यादा हो। एसपी है। हाँ, ये साहेब, ये है सूर के दास, इसने मर्डर किया है। लगा साहेब कोड़ा। क्यों सूरदास? अरे एती रे दादा, एती। अरे एती रे। मैं हवलदार हूँ, पुलिस वाला हूँ। जो मर्डर किए हो ना तुमने, उनके शिनाख्त के लिए मैं आया हूँ। हरामखोर, मर्डर करते हो। वाह, वाह, भोरा हो गया, भोरा हो गया। वो वाला मारत रहे ना हम, तब से आगू, आगू में खड़ा होवत हस। मुजरिम यहाँ पर है, पुलिस वाले पे कोड़ा बरसा रहा है। इधर आ। ये दे साहेब, ओला मारत रहे होगा। मैं उनसे बातचीत कर रहा था तो मेरे पीछे में कैसा एंटर आ गया? वो धोखा हो गया। एला पूछ लो भाई। ना जी। दिखत कदन बा? और गधा है, इन्हीं के नाम से तुम फंस गए हो। क्यों रे? मेरे को एक साइड में स्टैंड अप, उधर स्टैंड अप, वहीं पर स्टैंड अप। क्यों सूरदास, तुमने तुम्हारे बहन के घर गया, क्यों गए थे? तो राखी बंधवा लिया था तो उनके घर में क्यों थे? क्या बोला? हाँ। आवाज इसे कैसा? हे भगवान, मैं बचा लेते रहते। हाँ। तब मैं गेंव साहब, तब ओकर पेट में चाकू लगा, मेरे हाथ में साहब। अबे, तुमने घुसाते देखा हो? जब हम पूछ रहे हैं तो तुम काहे बीच में भांजी मार रहे हो बे? नहीं साहब, चाकू को घुसाते देखा हो, क्या कहा? ये तो सूरदास है, तुम्हारे चार आँखी रह करके भी अंधे हो बे। ये पागल है जी, ये लोग नौकरी से बर्खास्त करे के। जब ये सूरदास बोल रहा है, उनका हम बयान ले रहे हैं, फिर बीच बीच में आकर के क्यों बोलते हो यार? पूछो साहब, पूछो। तो सूरदास, तुमने मर्डर नहीं किया? या। चलो। तो चल पकड़ो, चल बैठ जाओ, हरामखोर। सुन, तुम यहाँ पर बैठो, आगे कार्रवाई हम करते हैं। हाँ, जाओ, अगले वाले जो कैंडिडेट है ना, उनको लेकर बैठ जाओ, बैठ जाओ। बोलो, धोखा हो गया है। एक बार धोखा होता है, बार बार होता है रे? ले, माफी मांग ले साहब। मैं तेरे से माफी मांगूं बे हरामजादा? इधर आ, इधर आ। क्या मारूंगा रे तेरे को? माछी मारे हाथ गंदा है साले, अपना हाथ को गंदा क्यों करूंगा? जाओ, जाओ, तुम भी चले जाओ। अब बचे हे साहब। हाँ, उनको बुला के ले आओ। अरे, बड़े जान दाऊ टूरा। आ बेटा। साहेब। बेटा। हाँ, बने बने रे बाबू, अच्छा अच्छा कुर्ता पैंट पहनथस रे। तो कैसे तो जैसे मैं भिखारी हूँ जी। तो हम हो गए। गरीब आदमी गरीब कपड़ा। अच्छा, फिर? और बड़े आदमी बड़े कपड़ा। आजकल समझना है। अरे बेटा, कैसे? ग्राम पंचायत में हाँ। समोसा, बड़ा, पूड़ी, भजिया सब बने हे। आदमी मन बैठे हे। हाँ। देखत हस? हाँ, दिखत तो हे। तोर बिना वो ग्राम पंचायत अधूरा हे रे बेटा। तभो ले एक ठन बचा के मिर्चा भजिया लाने हँव तोर बर। एकदम गरमे गरम परोसत हे। वाह, देखत हस पतरी धरे धरे बैठे हे यहाँ दे। रे कोतवाल, मोला जानथस, मैं खाती पीती घर के आदमी हूँ जी। हाँ, खाती पीती घर के आदमी। अरे एकदम गरमे गरम होही तब जाहूँ। अउ जुड़ाए उड़ाए नहीं जाऊँ भाई। गरम गरम निकलवा देबो न गा तोर बर। ऐसे? हाँ। चल त फेर जाबो जी। चल एती आ न गा। यहाँ दरवाजा डहन आबे त। ए कोतवाल, कैसे मोला मारत हे? मैं नहीं मारत हूँ दादा, कोड़ा ह मारत हे। वो अपने मन मार रही। वो पूछ ना भाई। बोला वो पूछा। मारस तेला पूछ ना जी, मैं का। अरे। कैसे? सीना जोरी मत कर बेटा। का हो गे? मैं गांव दादा हूँ। वाह। एको ठन माछी तलक नहीं मारे हो दादा, यहाँ कहा? त काबर मारबो रे? वाह। त मोरे बर दादा हे। ए बेटा। कैसे? चल, ग्राम पंचायत चल। गरमे गरम नहीं तब जाहूँ। गरमे गरम खाबे रे दादा। काय ठंडा पेट हे, थोड़ा गड़बड़ लगथे। वो तो वह नहर घला तीर में। ऐसे? चल फिर। आ बेटा। अरे। Hello, hello. ए साहेब, ये दे हरे। जल्दी कर, जल्दी कर। अच्छा, तुम ही हो दाऊ का लड़का। हाँ साहेब। तो इनके बारे में क्या बोला था तुमने? कैसे रे बेटा? का हो गे? वो लड़की का मर्डर किसने किया? कौन लड़की? तोरे घर में जो रिपोर्ट लिखाया है, कौन लड़की? अरे मैं नहीं जाना दादा। अच्छा? हाँ। तैं नहीं जाना? हाँ। सुन ना बेटा, मर्डर करे हे बता दे रे, मैं गाँव कतका बड़ कोचकाला तोल बचा लुहूँ रे। नहीं करे इतना? ये साहेब, फोन आ गया। अस्पताल ला फोन आ गया साहेब। अस्पताल में अस्पताल कहता है कि अस्पताल कहता है रे? रस्पताल कहता है कि अस्पताल कहता है? ए साहब। क्या है? बचा के मारे कर। का बात? लग जाही। किसको लग जाएगा? किसको लग जाएगा? ए साहेब। क्या है? अस्पताल ला फोन आए वो लड़का। हाँ, इधर ला। मैं लात हँव साहेब। अच्छा, तुम भी बात करके बोलो, बात करके बोलो क्या? दूर रुक, चल। ये दई, मोर लइका ल गिंधिया दिस देखो तो। लइका, तेने मोर लइका का सुसु करही त जानबे। सुसु करही ना तब भी तो पता चलही। ये बता, ये साहेब। आ गया। पाँव परत हँव साहब। खुशी रहा। हेलो, ए लड़की, इधर आओ। तैं ये बता, तैं गौंटिया घर में आए, है ना? त कोन घुसाइस वो चक्कू ला? कोन घुसाइस वो चक्कू ला? सीधाई से पूछा करो कि तुम्हारा मर्डर किसने किया? किसने किया है? सूरज। सूरज कौन है? वो गौंटिया की बेटा। अरे सूरज, सुबेरे उए कर, रात के मुड़ जा कर। लड़की का बोलत हे? ए गौंटनी, ए कुतिया, अब, ए कुतिया, अब। नहीं वो, ये कुतिया, दोनों। ए गौंटिया, ये दे लड़की का बोलत हे? फिर से बोल वो लड़की। गौंटिया के बेटा सूरज हे ना, मोर हत्या करे के कोशिश करे रहिस। अच्छा, अब बता रे बेटा, रसगुल्ला खाबे समोसा? कोटवार, बुजुर्गों ने कहा है कि सीधे उंगली से घी नहीं निकलता है। निकला साहब। बेटे को टेढ़ा करके दिखाओ। ऐसा? हाँ। दिल पकड़ तो साहब। Hello, hello. सनसनावत हे। बने लगाबे, हाय। बने हाकन। आज ना, आज उम्र भर मोर गलती के बात ला मान के आज मैं बर्बाद हो गया। मेरवा रहेगा। अब कहीं का कोतवाल, पर अब ओकर बात नइ मानो काबर, कहि गे सियान मन हा, महिला मन के ओकर आगे से बूढ़ा के धुका के फेंकल हा, नाके में रखे के बात सही बात हे। अब आज मोर घर बर्बाद कर दी। मन के देखे। वाह। देखो तो भैया, देखो। ए, गौती। अरे, गौती। आज एकर बात ला मान के नहीं। सुनो कोतवाल, हाँ। आज बर्बाद हो गया। हाँ। देखा ले साले, ती बना ले। ये लो। हाँ। मैं नहीं बनाऊँ दादा, खाइता हूँ। सुनो कोतवाल। हाँ। वो घर में आवत हे। हाँ। एकर मुख ले देखा भैया, देखा ना। अबे मोर लायक नहीं हे भाई। तेकर ला, एला घर में नहीं रखंव गा। एला, अउ भी बिचारी बर कोई, बिचारी को भी ठीक नहीं गा। ए दाऊ, ए दाऊ। ए गो, एला राख ले भैया, तोरे मार को। ए दाऊ। ए, हाँ, हाँ, नहीं चलेगा। राख ले भैया। ए दाऊ। हाँ, का हे? इधर आ। क्या बात है? तुम जितने अपने घर में थे, हाँ। तुम हो, तुम्हारा भाई है और तुम्हारा लड़का है। मर्डर तो तुम्हारे लड़के ने किया है और तुम लोगों ने उनका साथ दिए हो, इसलिए तुम लोगों को 6-6 महीने का लगेगा और तुम्हारे लड़के को 7 साल के लिए आजीवन कारावास लगेगा। इनका चालान हम बना चुके हैं, इनको लेकर थाना चलो। देख साहेब, महूँ गाँव कतका बड़ कोचकाल हँव, त मैं तोर से अतके कहना चाहत हँव, गाँव गौंटिया हे न गा। अब भाई, अब काकरो ला बिगाड़ना ठीक नहीं हे साहेब, तेकर ला इहें रफा दफा कर ले, 15,000 देबो। हम तेरे को घूसखोर जैसा लगते हैं? चाय पानी के नहीं, देखो, मुजरिम है, हम भी कानून क्या है? मोर बहिनी आय साहब घर में, ये मोला भी जैसी बस साहब, मैं हो गए, हो गए, दोनों साहब, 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 ये मोला खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। इधर आ। सुनो सूरज, ये संसार तेरे को माफ करे चाहे ना करे, सूरदास ने तेरे पक्ष में गवाही देकर के तेरे को माफ कर दिया है। तुम क्या कहना चाहते हो? और तुम भी बताओ जी। एसपी साहब, अरे वो लइका का जानही? सुनत हस सूरदास, बड़े भैया, मोर से बहुत बड़े गलती होगे अउ मोर कारण तैं अतका दुख ल सहे हस, मैं तोर से माफी मांगत हँव। ए कोतवाल भैया, अरे, एक तोला कोंटा मा छुपावँव रे मोर पापी चोला। ठीक है बड़े भैया, सुनत हव दाई ददा हो, मैं ह गलत कुकर्म करे हँव, ओकर मोला गलत परिणाम तो मिलना जरूरी हे। मैं आप समाज से माफी मांगत हँव, हाथ जोड़ के 10 अंगरी बिनती लागत हँव। मैं गलती करे हँव, काबर ये नकल असल नोहय। अरे! नकल जेकर नाम, ओमा त माफी मिल जाथे, लेकिन असल में जीवन में कभी माफी नहीं मिले। कभी नहीं मिले। बलराम, इकरेच मन तीर माफी मांगबे, कुछु मेहनत नहीं करे, चुप बइठे बइठे देखत तेकर तीर सारी मेहनत ल मैं करे। चल उलन उलन के पापड़। खुश रे रह बेटा, खुश रे रह रे। ए बाबू सूरदास, आज बेटा एकर बात ला मान के मैं हा तोला बड़ दुख में देंव बेटा। अब आज मोर एके झन बेटा नहीं हे, आज तोला बेटा बना के रखहूँ बेटा। अउ तोला तोर नाम में 5 एकड़ जमीन चढ़ाहूँ बेटा। ये पक्की वाला घर ल एकर नाम में रख दे बेटा। ए घर में काम पांच खड़ घर ना, तो दू खड़ घर एकर हे। अउ खपरा वाला लो टूरा के। ये बात हे, ए सूरदास बेचारा हे, एला पक्की मकान ला दूहूँ, 5 एकड़ जमीन दूहूँ गा। कोतवाल, तुम फिकर मत कर। अतका मोर से इज्जत बचा दे। 1 एकड़ जमीन अउ 1 लाख रुपया तोला दूहूँ कोतवाल। काबर? तहूँ गरीब आदमी हस। अरे, 1 लाख के खाबे का? 1 लाख के तुम एक दिन में दारू पीथे। का होथे? अउ एक बात अउ कोतवाल, ए दूनों हा मोर बहू ए, काबर? ए बिचारी बच्चा कहाँ जाही गा? तेकर ला 5-5 एकड़ जमीन ए दूनों बहू के नाम में रखहूँ हाँ। अउ मोर घर मस्त नहीं, सुखी से अपन जिंदगानी चलाबो कोतवाल। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की। अब ए बतावा दाई हो। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। अब ए बतावा, धनवान कौन? एक गरीब इंसान जो चरित्रवान हे अउ एक 10 एकड़ के जोतनदार हे, ते चरित्रहीन हे। तब धनवान कोन होइस, गरीब होइस कि अमीर होइस? प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की। की जय। नइये संग मा जवइया कोनो साथी रे। ए भैया, नइये संग मा जवइया कोनो साथी रे। तोला खुंद खुंद देही माटी रे, तोला खुंद खुंद देही माटी, तोला खुंद खुंद देही माटी रे, तोला खुंद खुंद देही माटी। नइये संग मा जवइया कोनो साथी रे, नइये संग मा जवइया कोनो साथी रे। ओ, तोला खुंद खुंद देही माटी रे, तोला खुंद खुंद देही माटी, तोला खुंद खुंद देही माटी रे। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की जय। ये हमार पहला कॉमिक आप मन के सामने प्रस्तुत रहिस दाई ददा हो। यदि ये कॉमिक में किसी प्रकार के गलती होगे होही, त मोर जहुरिया भैया मन से कहत हंव, भाई समझ के, जो बड़े बुजुर्ग हे ओकर मन से कहत हंव, वो अपन बेटा समझ के, अउ ये दाई अउ दीदी मन बइठे, ओमन अपन भाई, अपन लइका, भतीजा, अउ एको झन कोनो बाचे खोचे होहू,